एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में शगुफ्ता चौधरी। भारत दे चंद्रयान 3 ने अपने लैंडर कैमरे दी मदाद कन्नै चन्न दी सतह उप्पर सुरक्षित हेठ उतरने लेई इलाके दी पंछान करने दी प्रक्रिया शुरू करी दित्ती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे जेह्ड़े लोक जम्मू कश्मीर च बदोसें लोकें दी हत्याएं लेई जिम्मेदार न, अज्ज उ'ऐ लोक जिमीं रैह्त लोकें गी जमीनां देने दा बरोध करा'रदे न। सुप्रीम कोर्ट ने दफा 370 गी हटाए जाने दे फैसले गी संवैधानिक तौर पर वैध घोशित करने दी मंग आह्ली इक याचिका गी खारिज करी दित्ता ऐ। ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल्लै थमां दक्खनी अफ्रीका ते ग्रीस दे च'ऊं दिनें दे दौरे पर जा करदे न। ते खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। भारत दे चंद्रयान 3 ने अपने लैंडर सरबंधी खतरें दी खोज ते बचाऽ कैमरे, LHDAC दी मदाद कन्नै चन्न दी सतह उप्पर लैंडिंग लेई सुरक्षित इलाके दी पंछान करने दी प्रक्रिया शुरू करी दित्ती ऐ। इसरो ने अज्ज LHDAC आसेआ लैती गेदियां चंद्रमा दे इक दूर दरेडे इलाके दियां तस्वीरां जारी कीतियां न। एह् तस्वीरां पत्थरें जां गैह्री खड्डै थमां मुक्त सुरक्षित इलाके दा पता लाने च मदाद करङन। इस खास उपकरण गी अहमदाबाद च स्थित अंतरिक्ष एप्लीकेशन सेंटर नै विकसित कीता ऐ। एह् इसरो दा इक प्रमुख शोध ते विकास केंद्र ऐ। अंतरिक्ष एजेंसी मुजब, रोवर दे कन्नै लैंडर माड्यूल दे औंदे बुधवारें 23 अगस्त गी संझां 6 बज्जियै 4 मिंटें पर चन्न दी सतह पर उतरी जाने दी मेद ऐ। चंद्रयान 3 मिशन गी 14 जुलाई गी प्रक्षेपित कीता गेआ हा। एह्दा मकसद चन्न दी सतह उप्पर रोविंग ते सुरक्षित लैंडिंग च त्रुटि रैह्त दक्षता प्रदर्शित करना ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जिमीं रैह्त लोकें गी जमीन देने दे फैसले दा बरोध करा करदिएं मुक्ख धारा दिएं पार्टिएं पर जबानी हमला कीता ऐ ते आखेआ जे एह् लोक 50,000 बेदोसे लोकें दी हत्या दे जिम्मेदार न। श्रीनगर दे कन्वेंशन सेंटर च सुशासन आह्ली पंचायतें बारै लोआई गेदी त्र'ऊं ध्याड़ें दी राश्ट्री कार्यशाला गी संबोधित करदे होई LG होरें आखेआ ऐ जे एह् लोक रमानदारी गी हजम नेईं करी सका'रदे न, कीजे ओह् प्रदेश च रमानदारी चांह्दे गै नेईं हैन। सिन्हा होरें आखेआ जे इयै लोक प्रदेश दे मासूम लोकें गी गुमराह करियै शिड़कें पर हिंसा करोआंदे हे ते स्कूलें कालजें गी बी बंद करोआई दिंदे हे। उनें आखेआ जे एह् लोक 40 शा 50,000 बेदोसे लोकें दी हत्याएं दे जिम्मेदार न। उनें सरपंचें, पंचें, BDCएं ते DDCएं गी आखेआ ऐ जे ओह् ऐसा इक बी मामला दस्सी देन जित्थै प्रधानमंत्री आवास योजना दे तैह्त जम्मू कश्मीर दे बाह्रै दे कुसै माह्नुऐ गी जमीन जां मकान उपलब्ध करोआया गेआ होऐ। उनें आखेआ जे किश लोकें एह् रौला पाए दा ऐ जे जम्मू कश्मीर थमां बाह्रै दे लोकें गी जमीन दित्ती जा करदी ऐ, पर ऐसा बिल्कुल बी नेईं ऐ। सिन्हा होरें आखेआ, मैं आपसे पूछना चाहता हूं कि आप एक व्यक्ति का नाम बता सकते हैं जो बाहर का है, जिस एक व्यक्ति का नाम? तो आप इस बात को समझिए, जो लोग इस तरह की बयानबाजी करते हैं, उन्हीं के कारण 40-50 हजार बेगुनाह लोगों का खून हुआ इधर। और आपको मैं इसलिए बात कर रहा हूं, इसको समझने की जरूरत है। लोग पूछते हैं कि बदला क्या है? मैं कहना चाहता हूं, बदला यह है, जम्मू कश्मीर की धरती से स्ट्रीट वायलेंस पूरी तरह समाप्त हो गया। सिन्हा होरें आखेआ जे उंदा मन्नना ऐ जे असली सुशासन पंचायतें दे राहें गै अग्गें बधदा ऐ। उनें आखेआ जे सुशासन आह्ले ग्रां दा होना हर इक पंचायत दा सुखना ऐ, जिसी पक्क गै पूरा कीता जाग। उनें गलाया जे पंचायती सतह पर 30,000 प्रोजेक्ट तोड़ चाढ़े जा करदे न। सुशासन आह्ली पंचायतें बारै त्र'ऊं दिनें दी राश्ट्री कार्यशाला अज्ज श्रीनगर च SKICC च शुरू होई गेई ऐ। इस कार्यक्रम दा वर्चुअल उद्घाटन केंद्री ग्रामीण विकास ते पंचायती राज मंत्री गिरिराज सिंह होरें LG Manoj Sinha ते केंद्री पंचायती राज राज्य मंत्री कपिल मोरेश्वर पाटिल हुंदी मौजूदगी च कीता। सुप्रीम कोर्ट नै पैह्लकी जम्मू कश्मीर रियासत गी विशेष इख्तियार देने आह्ली दफा 370 गी हटाए जाने दे फैसले गी संविधानिक तौर पर वैध करार दित्ते जाने दी घोशणा दी मंग आह्ली याचिका गी खारिज करी दित्ता ऐ। प्रधान न्यायाधीश DY Chandrachud हुंदी अगुवाई आह्ली बैंचै इस याचिका गी गलत करार दिंदे होई आखेआ ऐ जे दफा 370 गी हटाए जाने दी संविधानिक वैधता दा मामला पैह्लें गै सर्वोच्च अदालतै दी इक संविधान पीठ अग्गें बकाया पेदा ऐ। बैंच नै आखेआ ऐ जे याचिका दायर करने आह्ले नै इस मामले च जनहित याचिका, PIL दायर कीती ऐ। सर्वोच्च अदालतै आखेआ ऐ जे एह् याचिका गलत ऐ, इस करियै इसी रद्द कीता जा'रदा ऐ। दफा 35A, जिसी 1954 च राश्ट्रपति हुंदे हुक्मै राहें संविधान च शामल कीता गेआ हा, ओह् जम्मू कश्मीर दे बसनीकें गी खास इख्तियार दिंदी ही ते कन्नै बाह्रै दे लोकें गी इत्थै आइयै संपत्ति खरीदने थमां बी रोकदी ही। 5 अगस्त 2019 गी केंद्र दी सरकारै जम्मू कश्मीर दा विशेष दर्जा खत्म करियै इसी द'ऊं केंद्र शासित प्रदेशें च तकसीम करी दित्ता हा। प्रधान न्यायाधीश हुंदी अगुवाई आह्ली पंजें जजें दी इक संविधान पीठ दफा 370 गी हटाए जाने ते जम्मू कश्मीर दे पुनर्गठन सरबंधी कनून 2019 गी चुनौती देने आह्ली केईं सारी याचिकाएं उप्पर सुनवाई करा करदी ऐ। जंदे शनिवारें लद्दाख च शहीद होए दे फौज दे जवानें गी श्रद्धांजलि देने आस्तै अज्ज लेह च इक श्रद्धांजलि कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। लेह च जंदी शनिवारें कियारी ग्रां दे नेड़े फौज दा इक ट्रक शिड़कै शा रुलकियै हेठ डूंगी खड्डा च जाई डिग्गा हा, जिस करी इक JCO ते अट्ठ फौजी जवानें दी मौत होई गेई ही। अज्ज लोआए गेदे श्रद्धांजलि कार्यक्रम च फायर एंड फ्यूरी कोर दे कमांडर ते होरनें फौजी अधिकारिएं पूरे फौजी सम्मान कन्नै शहीदें गी श्रद्धांजलि अर्पित कीती। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, रक्षामंत्री राजनाथ सिंह, गृहमंत्री अमित शाह ते लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें बी शहीदें गी श्रद्धांजलि अर्पित कीती ही। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै शगुफ्ता चौधरी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल्लै थमां दक्खनी अफ्रीका ते ग्रीस दी च'ऊं दिनें दी यात्रा पर जा करदे न। 22 थमां 24 अगस्त गी दक्खनी अफ्रीका दे जोहान्सबर्ग दी त्र'ऊं दिनें दी यात्रा दरान प्रधानमंत्री होर दक्खनी अफ्रीका दे राष्ट्रपति साइरिल रामाफोसा हुंदे साद्दे पर 15वें ब्रिक्स शिखर सम्मेलन च शामल होङन। ब'रे 2019 मगरा ब्रिक्स मुल्खें दा एह् पैह्ला समधाम शिखर सम्मेलन होग। विदेश मंत्रालय ने आखेआ ऐ जे एह् शिखर सम्मेलन संगठन आसेआ शुरू कीती गेदी पैह्लकदमियें दी प्रगति दी समीक्षा करने दा ते भविक्ख च कम्म करने दे खेतरें बारै पंछान करने दा इक मौका प्रदान करोग। प्रधानमंत्री होर ब्रिक्स शिखर सम्मेलन परैंत विशेष कार्यक्रम ब्रिक्स अफ्रीका आउटरीच ते ब्रिक्स प्लस संवाद च बी हिस्सा लैङन। इस सम्मेलन च दक्खनी अफ्रीका आसेआ सद्दे गेदे होर मुल्ख बी शामल होङन। दौरे दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जोहान्सबर्ग च मौजूद किश नेताएं कन्नै दबक्खी गल्लबात बी करङन। दक्खनी अफ्रीका दी यात्रा परैंत प्रधानमंत्री होर ग्रीस दे प्रधानमंत्री हुंदे साद्दे पर इस म्हीने दी 25 तरीक गी ग्रीस दा आधिकारिक दौरा करङन। पिछले 40 ब'रें च कुसै भारती प्रधानमंत्री दा ग्रीस दा एह् पैह्ला दौरा होग। प्रधानमंत्री ग्रीस दे प्रधानमंत्री हुंदे कन्नै सरबंधें गी होर मजबूत बनाने बारै चर्चा करङन। अज्ज बजुर्गें सरबंधी राश्ट्री ध्याड़ा ऐ। समाज च बजुर्गें दे योगदान गी पन्छानदे होई हर ब'रे 21 अगस्त गी एह् ध्याड़ा मनाया जंदा ऐ। इस सरबंधै च समाज कल्याण मैह्कमे ने आयुष विभाग दे सैह्योग कन्नै अज्ज वृद्ध आश्रम पुंछ ते सरकारी डिग्री कालेज पुंछ च बजुर्गें सरबंधी राश्ट्री ध्याड़ा मनाया। इस समारोह आस्तै बक्ख-बक्ख गतिविधियें दा आयोजन कीता गेआ, जिंदे च मैडिकल जांच ते दवाइयें दी बंड शामल ही। बजुर्गें आस्तै योग सत्र ते मनोरंजन आस्तै सांस्कृतिक कार्यक्रमें दा बी आयोजन कीता गेदा हा। पुंछ जिले च समाज कल्याण मैह्कमे दे अफसर मोहिंदर पाल होरें आकाशवाणी कन्नै गल्लबात करदे होई आखेआ जे साढ़ा कर्तव्य ऐ जे बजुर्गें दी भलाई बेह्तरी आस्तै उंदे शा पुच्छ-गिच्छ करनी ते उ'नें योग आसनें बारै जागरूक करना, जेह्दे कन्नै उ'नेंगी मती सारी परेशानियें ते बमारियें गी दूर करने च मदाद मिलोग। मोहिंदर पाल होरें आखेआ। ये जो दिन है, हम नेशनल सीनियर सिटीजन्स डे के रूप में मनाते हैं। पूरे देश भर में जो मनाया जाता है, उसके तहत ही आज हमने एक योगा और हेल्थ चेकअप जो कैंप है, ये हमने हमारा ओल्ड एज होम है, जहाँ पे हमने सीनियर सिटीजन के लिए हेल्थ चेकअप कैंप और योगा कैंप लगाया था। सुबह से जो है सीनियर सिटीजन जहाँ पर आ रहे हैं, उनका हमने सुबह एक योगा जो है सेशन करवाया। इसमें एक क्लियर संदेश है कि जो हमारे बुजुर्ग हैं, उनकी देखभाल करनी है, उनकी बात सुननी है, उनके जितने हक हैं उनको प्रोटेक्ट करना हम। बजुर्गें सरबंधी राश्ट्री ध्याड़ा यानी नेशनल सीनियर सिटीजन डे बारै लोकें गी संवेदनशील बनाने आस्तै समाज कल्याण मैह्कमे ने जिला प्रशासन, जम्मू कश्मीर दे आयुष विभाग दे सैह्योग कन्नै अज्ज सीनियर सिटीजन क्लब उधमपुर च बजुर्गें लेई इक कार्यक्रम ते मैडिकल कैंप दा आयोजन कीता। इस बारै होर जानकारी साढ़े उधमपुर आह्ले संवाददाता शा। राश्ट्री वरिष्ठ नागरिक दिवस दे बारे च लोकें गी संवेदनशील बनाने लेई समाज कल्याण विभाग उधमपुर, जिला प्रशासन उधमपुर, आयुष निदेशालय ते एल्डर लाइन जम्मू कश्मीर ने अज्ज इत्थै सीनियर सिटीजन क्लब उधमपुर च बजुर्गें लेई इक कार्यक्रम ते फ्री मैडिकल कैंप दा आयोजन कीता। जिला उधमपुर दे सीनियर सिटीजन ते सिविल सोसाइटी दे 150 बजुर्ग सदस्यें इस कार्यक्रम च हिस्सा लैता। इस मौके पर जिला समाज कल्याण अधिकारी उधमपुर कनिका गुप्ता मुख्य अतिथि दे रूप च शामिल होई। रामबन च बजुर्गें सरबंधी राश्ट्री ध्याड़े गी मनाने लेई समाज कल्याण मैह्कमे ने आयुष विभाग ते शिक्षा इदारे कन्नै रलियै जिला समाज कल्याण मैह्कमे दे अधिकारी राहुल गुप्ता हुंदी निगरानी ते डिप्टी कमिशनर मुसर्रत इस्लाम हुंदी अध्यक्षता च इक कार्यक्रम दा आयोजन कीता। इस मौके उप्पर विद्यार्थियें आसेआ गीतें, लोक नाचें ते भाशणें राहें मकामी बजुर्गें दा मनोरंजन कीता गेआ। योग दे जिला कोआर्डिनेटर डाक्टर मसूद इकबाल जरगर हुंदी अगुवाई च आयुष मैह्कमे ने बजुर्गें लेई इक लौह्के नेह् सत्र दा प्रदर्शन कीता ते रोगें लेई बचाऽ आह्ली समर्थ बधाने आह्ली दवाइयें ते सेह्त ते आरोग्य सरबंधी होर दूआ समेआन बजुर्गें ते विद्यार्थियें गी मुफ्त बंडेआ। इस बारै आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई रामबन दे डिप्टी कमिशनर मुसर्रत इस्लाम होरें गलाया। कि लोगों को जो फैमिलीज़ में रहते हैं, जॉइंट फैमिलीज़ में रहते हैं, न्यूक्लियर फैमिलीज़ में रहते हैं, उनको इस चीज़ का एहसास दिलाने की कोशिश की है कि सीनियर सिटीजन्स हमारे लिए कितने ज़रूरी हैं, उनका रोल फैमिली को बनाने में, और फिर बाद में छोटों की क्या रिस्पॉन्सिबिलिटी होती है अपने सीनियर सिटीजन्स के लिए, अपने माँ माँ बाप के लिए, उस बारे में थोड़ा सा उनको हमने सेंसिटाइज करने की कोशिश की। कोशिश की कि बच्चों को भी इसमें इन्वॉल्व करें, ताकि जो फैमिली की वैल्यूज हैं, जो सेंचुरीज ओल्ड हमारे मुल्क की वैल्यूज हैं, वो कंटिन्यू रहे। बजुर्गें सरबंधी राश्ट्री ध्याड़ा अज्ज सांबा च बी मनाया गेआ। इस मौके पर जिला समाज कल्याण मैह्कमे दे अधिकारी नवाज शरीफ होरें आयुष विभाग ते आश्रय घरें दे सैह्योग कन्नै विजयपुर च बजुर्गें लेई इक मेगा कैंप दा आयोजन कीता। समाज कल्याण मैह्कमे दे अधिकारी नवाज शरीफ होरें आखेआ। हमारा मेन जो मोटिव है और एम है ये डे सेलिब्रेट करने का, वो ये है कि हमारे जो सीनियर सिटीजन्स हैं, उनको उनके राइट्स के बारे में जो है अवेयरनेस जो है दी जाए और Government of Jammu and Kashmir की जो स्कीम्स हैं for the welfare of senior citizens, उनके बारे में उनको बताया जाए कि क्या क्या वो डिफरेंट डिफरेंट स्कीम्स जो हैं गवर्नमेंट ने ये चलाई हैं सीनियर सिटीजन्स के लिए। तो सीनियर सिटीजन्स को पेंशन के इशू आ रहे थे, तो हमने ऑन the spot जो है ग्रीवेंस रिड्रेसल कैंप भी रखा है। उनके जो भी पेंशन के रिगार्डिंग इश्यूज हैं, वो भी उसमें ये सॉल्व किए। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। भारत दे चंद्रयान 3 ने अपने लैंडर कैमरे दी मदाद कन्नै चन्न दी सतह पर सुरक्षित हेठ उतरने आस्तै इलाके दी पंछान करने दी प्रक्रिया शुरू करी दित्ती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे जेह्ड़े लोक जम्मू कश्मीर च बेदोसे लोकें दी हत्याएं लेई जिम्मेदार न, अज्ज उ'ऐ लोक जिमीं रैह्त लोकें गी जमीनां देने दा बरोध करा करदे न। सुप्रीम कोर्ट नै दफा 370 गी हटाए जाने दे फैसले गी संवैधानिक तौर पर वैध घोषित करने दी मंग आह्ली इक याचिका गी खारिज करी दित्ता ऐ। ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल्लै थमां दक्खनी अफ्रीका ते ग्रीस दे च'ऊं दिनें दे दौरे पर जा करदे न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।